मलेच्छ राजा के अंगना में 21 हाथ के जैतखाम गड़े हे जी। सादा के पताका लहरात रहय गा। जेन ला देख करके ज्ञानी गुरु हे तौन वही मलेच्छ राजा शिरोमणि के घर में पहुंचे हे जी। लगथे सतनाम के पुजारी हे, चलो इसी के अंगना में चलना चाहिए करके मलेच्छ राजा शिरोमणि माता सत्या के महल में आहे और छोटे से बालक के भेष बनाए, नार फूल सुद्धा लगे हुए माता सत्या के पलंग में खेले लगे हे जी। रानी हे तौन कुछ काम से रजवाड़ा में रहय, जेला ओकर दासी हे तौन देखे हे। दासी बड़ा खुशियाली हो गे हे। हे सतनाम, आज राजा रानी के कोई संतान नहीं रहिस, आज कहाँ से एकर पलंग में छोटे से नार फूल लगे बालक खेलत हे। देख के बड़ा खुशियाली हो गे दासी हे तौन। और सुंदर चल दाई रानी ला बताहूं करके नाचते गाते ठुमकते हुए जाने लगे हे। जेला रानी देखे हे और पूछे लगे हे, कस रे दासी, अति कइसे तोला का खुशियाली छा गे हे, मार नाचते गाते ठुमकते हुए आत हस। कइसे तोला खुशियाली छा गे रे दासी कहे। तो रानी दासी हे तो कहने लगे, का बताओं रानी, अद्भुत अचंभा देख लिया और मन मोर पुलकित हो। अइसे अचंभा देखे हंव रानी, आज खुशियाली के मारे मोला सहे नइ जात हे, एकर सेती नाचते गाते आपके पास में आत हंव। तो का कहाथे गा? अउ रानी तोरे भाग बड़े, तोरे करम बड़े, रानी तोरे महलों में बालक खेले। ये तोरे भाग बड़े, वो तोरे करम बड़े, रानी तोरे महलों में बालक खेले। हे रानी तोरे महलों में बालक खेले, रानी तोरे महलों में बालक खेले। आओ रानी तोरे महलों में बालक खेले, रानी तोरे महलों में बालक खेले। हे तोरे भाग बड़े, ओ तोरे करम बड़े, रानी तोरे महलों में बालक खेले। तोरे भाग बड़े हो, तोरे करम बड़े, रानी तोरे महलों में बालक खेले। ए नार फूल लगे लइका पलंग म खेलत हे, पलंग म खेलत हे। ए दे नार फूल लगे लइका पलंग म खेलत हे, पलंग म खेलत हे। ए खुशियाली मोला छागे अउ नाचत हवं आके, रानी तोरे महलों में बालक खेले। ए तोरे भाग बड़े, ओ तोरे करम बड़े, रानी तोरे महलों में बालक खेले। रानी तोरे पलंग मा बालक खेले। बोल सतगुरु घासीदास बाबा की जय। जब अतना बात ल बताहे, दासी कहे लगे, अहो रानी तोर भाग बड़े, तोर करम बड़े, रानी तोरे पलंग मा बालक खेले। रानी इतना मान क्रोधित हो गे जी पंडित, और कहने लगे, हत रे दुखाही दासी, आज मोरे मइके से आए हुए आज तैं दासी अस, अउ मोरे निंदा लगावत हस रे दासी। चाहव तो मैं राजा के रानी होत हंव, ए तोर धड़ ल मैं अभी सिर ल अलग करा सकथंव धड़ से। रानी असमान क्रोधित हो गे जी पंडित। दासी कहने लगे, का भइस मैं तोर दासी आंव ते रानी, पर मोर वचन ला सुन ले। जाके अपन महल ला निहार ले, जाके तो पहिली देख ले रानी, अगर मैं कोनो झूठा कहत हों ना, तो मोर सिर ला धड़ से अलग कर देबे, कहे लगे। जब रानी जाके महल ला देखे, सिरतोन में दो दो बालक खेलत रहय। दासी कहने लगे, मैं तो एक झिन बालक ला देख के आय रहेंव रानी, आज तोर महल में दो दो बालक खेलत हे। सहज हंस गुरु के पीछे में काल निरंजन भी आहे जी पंडित। महूं ला जगह दे दे बड़े भइया, महूं तोर चरण के पीछू में आत हंव जी कहिके काल निरंजन भी आहे। जहां जहां सत जाथे, वहां वहां असत भी जाथे जी। भी जाथे भैया दोनों। और इसी प्रकार से छोटे भाई बन करके काल निरंजन वहू ओकर पलंग के नीचे में खेले लगे हे। रानी दो बालक देख के बड़ा आनंदित हो गे, बड़ा खुशहाली छा गे। और इसी प्रकार से रानी राजा हे तो सुंदर दिल्ली शहर से सुई दाई बुलाहे, दोनों बालक के नार फूल छीने हे, सुंदर नहलाए खुराए सेके चुपरे हे, नया नया वस्त्र आभूषण पहनाए हे जी, और सुंदर नामकरण कराए हे पंडित बुला करके, जो पलंग के ऊपर में रहय ओकर गुरु बाला नाम रखे हे पंडित, और पलंग के नीचे में रहय ओकर पीर नाम रखे हे जी। बोलो गुरु बाला साहेब की जय। और इसी प्रकार से रानी सत्या बड़ा आनंदित हो गे और पलंग के बालक ला पाहूं कहिके हाथ ला बढ़ाए लगे आगे। तो पलंग के बालक का कहत हे पंडित? ये समझ पकड़िहा मोरे बाही वो सत्ता रानी, समझ पकड़िहा मोरे बाही। ये समझ पकड़िहा मोरे बाही वो सत्ता रानी, समझ पकड़िहा मोरे बाही। ये नहीं ते डूबा मारे जाओ जला गहिरा पानी वो सत्ता रानी, समझ पकड़िहा मोरे बाही। बाही। बाही वो सत्ता रानी, समझ पकड़िहा मोरे बाही। समझ के मोर बांह ल पकड़ हव रानी, नहीं ते डूब मरिहव जल गहिर पानी। जही बालक बांधे ल घुना घुनिया, ये जही बालक बांधे ल घुना घुनिया, ये बांधे ल घुना घुनिया, बांधे ल घुना घुनिया, ये बांधे ल घुना घुनिया, बांधे ल घुना घुनिया। ये वही बालक मैं तो नहीं समझ पकड़िया भाई बाई। ए गही बाई वो सतरानी समझ पकड़िया भाई बाई। बाई वो सतरानी समझ पकड़िया भाई ना। जइसे छोटे से बालक रथे, अउ हमर माता मन पाँव में सुंदर घुंघरू ला बांध दे रहिथे। मोर बेटा कोनो ध्यान झन दय दाई, अउ कोनो जाही तो ये घुंघरू के आवाज ला सुन के मैं जान डरहूं कहिके। जइसे हमर माता करुणा बांधे रिहिस बाबा घासीदास के पाँव में घुंघरू, मोर बेटा घासी अगर कोनो डहन जाही तो मैं जान डरहूं दाई कहिके। काबर काम बुता में भुला रहिथंव, कोनो एती ओती चल दिही, वो घुंघरू के आवाज ला सुन के मैं जान डरहूं कहिके। इसी प्रकार से समझाए लगे हे। जइसे छोटे से बालक रथे, माता सुंदर पाँव में घुंघरू ला बांध दे रथे, वइसे मैं साधारण बालक नो हंव माता कहे। ये कांचा पीतल के दाई मूरति मड़ाए। ये दे कांचा पीतल के दाई मूरति मड़ाए। ये बरन बरन के ओमा फूल ला चढ़ाए। ये किसम किसम के ओमा फूल ला चढ़ाए। ये फूल ला चढ़ाए मैया, फूल ला चढ़ाए। ये फूल ला चढ़ाए दाई, फूल ला चढ़ाए। पर मुख से वो बोलत नहीं वो सतरानी, समझ पकड़िया मोरे बाई। ये गही बाई वो सतरानी, समझ पकड़िया गही बाई। नाही वो सतरानी समझ पकड़िया गही। सुंदर कांच पीतल के मूर्ति ला मड़ा रहिथे भगवान कहिके, नाना भांति से अउ किसम किसम के भगवान के चरण में फूल ला चढ़ाथे, पर वो मुख से बोले नहीं। वैसना बालक मैं नोहंव दाई कहे लगे। ए हम तो लानेन दाई सत कर सौदा। ए दे हम तो लानेन मैया सत कर सौदा। ए सत कर सौदा, वो सत कर सौदा। ए दे सत कर सौदा, वो सत कर सौदा। हम पाथर पूजत नहीं वो सतरानी, समझ पकड़िया मोरे माई। ए गही बाही वो सतरानी, समझ पकड़िया मोरे माई। बतलाने लगे हे ज्ञानी गुरु हे तो, हम तो सत के सौदा लेकर के आए हैं माता, हम पत्थर पूजने वाले नहीं हैं। तुम्हारे दिल्ली शहर में नाना प्रकार से जीव हिंसा होथे माता, गौ बलि होथे, जुआ, शराब, डकैत, नाना प्रकार से अत्याचार होथे। ये सब ला बंद कराहूं कबे तब मोला पा सकथस माता कहे। माता सत्या हे तो संकल्प करे हे गा पंडित। ठीक हे बेटा, आज के बाद में दिल्ली शहर में जीव हिंसा नहीं होन देंव गा, बलि होन नहीं देंव गा, सदा सतनाम ला मानहूं, गद्दी आसन के पूजा करहूं, सत छोड़ के असत के पूजा नहीं करंव। दिल्ली शहर में जुआ, शराब, नाना प्रकार से अत्याचार होत, सब ला बंद कराहूं बेटा करके संकल्प करे हे। और इसी प्रकार से राजा मलेच्छ, राजा शिरोमणि, रानी सत्या दो बेटा पा करके बड़ा खुशहाली हो गे जी। और इसी प्रकार से सुंदर ब्राह्मण बुला करके नाम संस्कार कराहे। जो पलंग के ऊपर में रहय, ओकर गुरु बाला नाम रखे हे, और जो पलंग के नीचे में रहय, ओकर पीर नाम रखे हे। बोलो गुरु बाला साहेब की जय। इसी प्रकार से बाला गुरु और पीर हे तौन बाढ़े लगे हे आगे। और इसी प्रकार से जब 10-12 साल के होहे, गली खोर में खेले कूदे घूमे लगे हे। ए पंडित जी, ए बलदेव साहू तरफ से हाँ। 101 रुपया बाबा चरण में अर्पित होय। अच्छा। रात चौगुना दे दान, सब लोग जय श्रद्धा भक्ति की जय। बोल परिवार की जय। सत्य नाम ये दुनिया में सार हावे ना। ए बेंजो मास्टर, ये सत्य नाम सार हे, देख समझ ले। हाँ और भैया। बाकी सब बेकार हे ना? सत्य नाम ये दुनिया में सार हावे ना। दिया तरी पाछू अंधियार। जय हो। सत्य नाम ये दुनिया में सार हावे ना। दिया तरी पाछू नाम ये दुनिया में सार हवय ना, दिया तरे पाछू अंधियार हवय। दिया तरे पाछू अंधियार हवय ना, दिया तरे पाछू अंधियार। दिया तरे पाछू अंधियार हवय ना भाई, दिया तरे पाछू अंधियार हवय ना। दिया तरे पाछू अंधियार हवय ना भाई, दिया तरे पाछू अंधियार हवय। दिया तरे पाछू अंधियार हवय ना भाई, दिया तरे पाछू अंधियार हवय। एकरे सेती कहिथंव झुमका मास्टर, सत्य नाम दुनिया में सार हे, बाकी सब। सत्य नाम ये दुनिया में सार हावे ना, दिया तरी पाछू अंधियार। दिया तरी पाछू अंधियार। करबो कमाई दुनिया में, भाई कहा था भैया, भाई नहीं कहा था। भैया, हाँ, भाई का नहीं कहा था भैया, भाई कहा था, है ना? एला समझ लेना है, भाई नहीं कहे ना, भाई कहे का? उल्टा। करबो कमाई दुनिया में भाई, चोला जिनगी ला सब। झन भाई। पाछू हा अंधियार। जय। और इसी प्रकार से दो बेटा पा करके माता सत्या और फिर म्लेच्छ राजा शिरोमणि बड़ा आनंदित होहे। आगे चल के 10-12 साल के होहे बालक हे तौन एक दिन अपन माता सत्या ला कहे लगे पंडित, हे माता सत्या, आज ये संसार सागर ला छोड़ के मैं सतलोक जातेंव माता, पुरस पिता के लोक जातेंव। अरे तोर कच्चा काया हे ओला सतलोक से अमृत लातेंव, सत ज्ञान लातेंव माता, तोर काया ला अमर बना देतेंव माँ। माता सत्या कहने लगी, कइसे कइसे गोठियाथस बेटा बाला? हाँ माँ कहे, सुंदर एक कुरिया के लिपाई पोताई कर दे माँ, और सुंदर सवा हाथ के सफेद गद्दी आसन बिछा दे, कपलन गैया गोबर मंगा करके लिपाई करके सोना के कलश जला दे और एक नग धोती दे दे माँ। अपन ये काया ला छोड़ के 2.5 दिन के लिए मैं समाधि लगाहूँ माँ, सतलोक जाहूँ, वहाँ से ज्ञान अमृत लाहूँ और तोर काया ला अमर कर दूहूँ माँ कहे। माता सत्या हे कहने लगे, कइसे कइसे कथस बेटा बाला? हाँ माँ, मैं सत्य कहथों, मोर बात पे विश्वास कर माँ कहे। और इसी प्रकार से जैसे जैसे बाला गुरु कहे, वैसे माता सत्या हे तौन करे हे। आज जैसे इसी प्रकार से यहाँ पर गुरु के शिष्य आसन लगे हे, आज सोना के कलश जले हे, सतनाम के जोत जले हे। इसी प्रकार से जोत जला करके बाला गुरु हे तौन अपन हंसा को लेकर के काया को छोड़ करके 2.5 दिन तक के समाधि लगाए और अपन हंसा ला सतलोक ले गे हे। जैसे मातृदीप में पहुंचे माया देवी के लोक में, माया अष्टंगी देखे लगे हे। कहाँ जात हस बड़े भैया करके पूछे। कहाँ जात हस बड़े भैया? मैं पुरस पिता के लोक जात हूँ देवी। काबर जात हस भैया? वहाँ से अमृत लाहूँ करके जात हूँ देवी। और कुछ देर विश्राम कर ले भैया कहे। अभी विश्राम करे के समय नहीं है देवी, अवसर आने पर जरूर मैं विश्राम करहूँ। और इसी प्रकार से जब सहज हंस गुरु ला सतलोक जाते हुए देखे हे, माया हे तो कुटिलता चले हे, चतुराई चले हे। आज सिरतोन में सतलोक से ज्ञान अमृत लाही, हमर बने बनाए राज्य सबो चौपट करही। बनथे इसी समय के समय हे, इनके कार्य में विघ्न बाधक डाला जाए, रुकावट डाला जाए। इसी प्रकार से सुंदर एक ग्वालिन के भेष धारण बनाए हे और सुंदर दूध दही की कसेली रखे बगल में जी पंडित, और दिल्ली शहर में गली गली में घूमे लगे हे, ले दूध ले दही ले करके घूमे लगे हे। और इसी प्रकार से घूमते हुए बाला गुरु के छोटे भाई के पास पहुंचे हे जी पंडित, पीर के पास पहुंचे हे और पूछे लगे पीर ला, कस गा पीर, तोर बड़े भाई बाला कहाँ हे, जानथस बेटा कहे। नहीं जानँव माता कहे, खेलत कूदत होही इतना बड़ दिल्ली शहर हे कोनो मेर। तैं निचट बुद्धू हस बेटा बाला, पीर त निच्चट बुद्धू हस गा, तोर बड़े भाई बाला हे, तौन बहुत बड़े यज्ञ करत हे बेटा। ओकर यज्ञ पूर्ण हो जही, तो सारी दिल्ली शहर के राजपाट हे, तौन तोर बड़े भाई के हो जही पीर। अउ तैं ह राजपाट से वंचित हो जाबे, दरोगा चपरासी के भांति हो जाबे। तो क्या करना चाहिए? माता कहे, चल जैसे मैं कहत हंव उसी प्रकार से करो कहे। अउ इसी प्रकार से चल तोर बड़े भाई कहाँ, ओला खोजथन कहे। अउ खोजते हुए जेन घर में समाधि लगा रहे वहीं पर पहुंचे हे अउ माता सत्या ला पूछे लगे हे, कस दाई, हमर बड़े भैया बाला कहाँ हे, ओला बता दे माँ कहे। माता सत्या कहने लगे जी, मैं का जानहूं बेटा, कोनो मेर खेलत कूदत होही गा, जा खोज ले, अतना बड़ दिल्ली हे बेटा कहे। फिर कहने लगे, सब जगह ला मैं खोज डरेंव माता, पर बड़े भैया के कोनो मेर अता पता नहीं पाएंव। लगथे यही कुरिया में छुपे हे, अइसे मोला लगत हे माँ, ये कुरिया के ताला खोल दे। इस प्रकार से पीर हे तौन हठ करे हे। माता सत्या कहने लगे, यहाँ कहाँ तोर बड़े भाई रही बेटा बाला? पीर, तोर बड़े भाई तो कोनो मेर खेलत कूदत होही, जा खोज ले। यहाँ तो कतको दिन हो गे ताला जड़े हे गा घर में गा, कई बरस बीत गे बेटा कहे। माता सत्या कहे पर पीर नहीं माने। अष्टंगी देवी हे तौन इशारा कर दे हे, यहींचे तोर बड़े भाई छुपे हे बेटा पीर करके। पीर हे तब कहने लगे, ये कुरिया के ताला तोला खोले ल पड़ही माता। अगर ये कुरिया के ताला ला नहीं खोलबे माँ तो देख ले तलवार ला, अपन सिर ला धड़ से अलग कर दूं माँ कहे। माता सत्या बड़ा असमंजस में हो गे। आज बड़े बेटा समाधि लगा हे 2.5 दिन के लिए, 2.5 दिन के बाद अपन काया में वापस आहूं करके, का अपन काया में आही कि नहीं आही कर कोई गारंटी नहीं हे। आज छोटे बेटा हे तौन तलवार लेके खड़े हे दाई, अगर कुरिया के ताला नहीं खोलबे त अपन सिर ल धड़ से अलग कर दूं कहिके। माता सत्या समझाए लगे हे, बेटा मैं वचनबद्ध हंव गा, 2.5 दिन तक के कुरिया के ताला नहीं खुल सके बेटा, 2.5 दिन के बाद में काहीं कर लेबे रे भाई कहे। पर पीर मानने वाले नहीं हे। तोला ये कुरिया के ताला खोलेच ले पड़ही माँ, नहीं खोलबे तो देख ले भाई, अपन धड़ से मैं सिर अलग कर दूं कहे लगे। अउ इसी प्रकार से विवश होकर के माता सत्या हे तौन कुरिया के ताला के चाबी ला फेंक दे हे जी। पीर हे तौन ताला ला खोले हे, कुरिया में प्रवेश करे हे। बाला गुरु समाधि लगा रहे हे, समाधि स्थल में जाके देखे हिला डुला के, बाला हिले न डोले, बोले न गोठियाए, काबर ओकर काया में तो जीव नहीं रहय। हंसा तो सतलोक चले गे रहय जीव हे तो। देवी अष्टंगी हे तौन कहने लगे, बेटा पीर।